ले वो भांटा बाई, हाँस वो, तोर फोटो खिंचत हाँ, काली के नवभारत म आही। देख भांटा बाई, सोच सोच बता दे है ना, वो दुकान वाला ह तोरे नाव लेथे, चूड़ी रंग ला चोराए हे कहिके। अउ गुलालो लेगे हे कहत रिसे। देख वो, 10 पाकिट ला चोराए हस, तेमा के दू पाकिट ला रख ले। हाँ, अउ आठ पाकिट ला ओला वापिस दे दे। अति चोट्टी हो गे हस तहूँ ह। ये मैं नी चोराए हँव गा, मैं नी चोराए हँव गा, गौकिन मोर विश्वास ला त करा तुमन। नहीं, तैंच चोराए हस वा। ओ बेईमान दुकान वाला कभू झूठ नी बोले। चुप रे भड़वा हुआ, तुमन ला कहीं लागथे एको कनी? जब बिचारी ह नहीं चोराए हे कहत हे त। सवाल पूछ पूछ के इहाँ आदमी ला हलाकान कर दे रथे। हमन नहीं जानत हन तुमन नकली पुलिस वाला तेला। कोन नकली हे रे? सब तो नकलीच हे, आजकल काय हे असली हे? दोपहर म 12 बजे चोरी होए हे कहत हा, त ये बपरी ह तो ओतका बेर ओनहा काचे गे रिसे, त कहाँ ले चोरा डरही? देख ना वो रखिया बई, तहीं ह समझा, मोर तो मुँह पिरा गे छूथा मन ला समझा समझा। होली के असली मजा तो गोबर पानी में हे। त यहू साल एक कोटना घोर देबो। याद हे बहिनी, पउर साल कसना घिल्ला घिल्ला के पोते रहेन तेन ह। ए साल एक कोटना ल काम नी चले, गाय बछरू ल कहिहा बने जम के गोबर दिही कहिके। ए तो लेड़वा भाई कइसे नी आहे अभी ले? ए दे, नाम लेहे लेड़वा हाजिर। तुँहर गाय बछरू ल कोन चोरा के लेगे जीजा? आजे बिहन्ना तो पैरा दे के आए हँव जी, खूँटा तीर म बंधाए बइठे रिसे। गोबर अतका ल तको सकेल के लेगे हे। कोन रे बेर्रा एकर जउँहर होय? होलीच के दिन मरे सिराए बर रिसे मन ला। अब देख लेवा, कामा होली खेलहा तेला। ये बेटा तोर पाँव परत हँव रे, हमर गाय बछरू ल खोज के लान दे, अउ ओकर गोबर ल तको। दे लान, एको ठो गोबर के फोटो होही दे दे रही। चल ग जीजा, तहूँ खोजे लागबे। तैं ह काबर नी गोठियात हस वो मोर करा? अइसे का गलती हो गे हे मोर से? होली म छेना डारे जाबो कहत रहे, अकेल्ला अकेल्ला आ घलेस डार के। एको भाका पूछे घलो नहीं। आहाच कहत रहे वो, ओतके बेर फगुआ ह पहुंच गे, तहाँ ओकरे सुध म भुला घले। भाई चुपे रह, जाना नी रहे त लहर काबर लगवाथस? त इहाँ के बात ल बइहा लेगे, ले छोड़ भाई, अब जान दे। मोर दाई बिहनचे ल उठ के छेना ल गांज दे रहे। अब तैं जान दे कहत हस? ले चल तोर संग दे दहाँ। चल डार के आबो। अइसना लबारी मोला पसंद नी हे। अरे जहाँ त कहत हँव काय, अब का जी ल हेर के दे देवाँ? हमन तोला अपन घर के छेना ल देहेन, अपन भैंसा के किन्नी ल निकाल के देहेन। अब तैं ह बदला म काय देहे रे धोखा? अतके कन नाराज होबे कहिके नइ जानत रहेंव वो। दोस्ती किए हो तो निभाओ, अउ चटनी पीसे हो तो बांट के खाओ।